ہے نازم ہے شیعہ، ہے نازم ہے شیعہ، ہے نازم ہے شیعہ، علی علی مولا، علی علی مولا۔ حزب فقط ہے حزب الہی رہبر سید خامنائی، حزب فقط ہے حزب الہی رہبر سید خامنائی۔ اللہ اکبر، اللہ اکبر، خامنائی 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 رہبر۔ حیات من الذلہ، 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 حیات من الذلہ۔ ذلت ہم سے ہے دور، ہم ہے اپنا منشور، ہم نوکر زہرا سب اللہ کے ہے مشہور۔ حیات من الذلہ، حیات من الذلہ، حیات من الذلہ، حیات من الذلہ۔ ہم حق کے قائل ہیں، حق بات کرتے ہیں، حالات ہوں جیسے بھی ہم لوگ نہ ڈرتے ہیں۔ یہ درس ملا ہم کو حیدر کے گھرانے سے، ہم ان کی مودت میں خوش ہو کے مرتے ہیں۔ ذلت ہم سے ہے دور، ہم ہے اپنا منشور، ہم نوکر زہرا سب اللہ کے ہے مشہور۔ حیات من الذلہ، حیات من الذلہ، حیات من الذلہ، حیات من الذلہ۔ چیزوں کا شغف مجھے ہوا کتابیں پڑھنے کا، اس کی بھی بیک گراؤنڈ کافی انٹرسٹنگ ہے۔ ہمارے گھر کے پاس ایک مسجد تھی، جامع مسجد رحمانیہ دارالعلوم عمر فاروق۔ تو وہاں کے طلبہ جو ہیں وہ اس مسجد میں آ کے نماز پڑھتے تھے۔ وہاں کی امامت بھی جو ہے مسجد کی، وہ ایک وہیں مدرسے کی ایک طالب علم کے پاس ہے۔ تو وہ اس زمانے میں بات کر رہا ہوں بیک ان 1990، 89-90، جب نئی نئی سپہ سالار کراچی میں آ رہی تھی۔ تو وہ کبھی کبھار تبلیغ کے لیے، اپنے نظریات کے پھیلانے کے لیے، تو اسٹوڈنٹ تھے ہم اس وقت، تو بیٹھا لیا کرتے تھے اپنے ساتھ۔ انہوں نے کتابیں دینی شروع کی، انہوں نے کہا کہ بھائی شیعہ یہ ہیں، یہ ہیں، یہ ہیں۔ یہاں سے پھر وہ کتابیں تو فائز نشریہ اور دوست محمد قریشی کی مناظرے کی کتب وغیرہ انہوں نے لا کے دیا۔ پھر امام خمینی کی ایک کتاب کے حوالے سے ایک عبارت دکھانے کے لیے اس زمانے میں اعظم طارق صاحب وہیں صدیق اکبر مسجد جو ہے وہیں کے پیش نما ہوتے تھے، تو وہ لے کے گئے پھر ہمیں ان کے پاس عبارت دکھانے کے لیے۔ اور پھر اس کے بعد ڈسکشن ان سے تقریباً رہا میرا، یعنی ایسا ہوتا تھا کہ مغرب کے بعد یا عشاء کے بعد جاتے تھے، پھر 11-12 بجے وہاں سے اٹھتے تھے۔ اسی دوران میں پھر شیعہ علماء کے پاس بھی جانا شروع کیا میں نے، کہ یہ جو اعتراض اٹھا رہے ہیں یہ ان کا وہ کیا جواب دیتے ہیں، ان کے پاس کیا جواب ہے۔ اور پھر ان سے جو جواب ملتا تھا وہ لا کے ان کے سامنے پیش کرنا، اور ان سے جو جواب ملتا تھا وہ لے آ کے ان کے سامنے پیش کرنا۔ یہاں سے میری اس بحث مباحثے کی طرف، اختلافات مسلمانوں کے درمیان، پھر پڑھتے آ رہے، آج تک پڑھ رہے ہیں۔ آپ کو زحمت دینے کا مقصد وہ یہ تھا کہ عموماً جیسے یہ ابھی آپ کتابیں لے کر آ گئے اتنی ساری، اس ماحول میں گفتگو ہوتی رہی، یعنی اس کا مقصد اور ہدف یہ ہوتا ہے کہ سامنے والے فریق کو نیچا دکھایا جائے اور ہم اپنی برتری ثابت کر دیں، چاہے اس کے لیے کوئی بھی کاسٹ ہمیں علمی اور اخلاقی پیش کرنا پڑے۔ جو میں نے آپ سے فون پہ گفتگو کی تھی، میں نے اس بات کی بار بار وضاحت کی کہ مقصد یہ ہے کہ اگر آپ کوئی ایسی باتیں جانتے ہیں جو ہم نہیں جانتے، کہ جو تحقیق کا جستجو کا دروازہ ہے وہ آخری وقت تک کھلا رہنا چاہیے، انسان کے قلب کو اندر کی طرف اوپن رہنا چاہیے، کہ کوئی نئی بات آپ کریں تو وہ ہم سن سکیں اور اسے سمجھ سکیں، اور اگر کوئی ایسی بات ہے جو کہ ہمارے پاس ہے اور آپ کی شاید علم میں نہیں ہو، آپ کی تحقیق میں نہیں آئی ہو، تو وہ ہم آپ سے شیئر کر لیں۔ تو اس گفتگو کا مقصد ہماری طرف سے آپ کو نیچا دکھانا نہیں ہے،
آپ کو کمزور نہیں ثابت کرنا. مقصد یہ ہے کہ علمی انداز میں ہم ایکسچینج آف آئیڈیاز کر سکیں, آپ کی بات سن سکیں اور آپ ہماری بات سن سکیں. یہ ہمارے دوست ہیں راؤ خالد, یہ ہمارے دوست ہیں انیق الاسلام. یہ بیسکلی پروفیشن کے حوالے سے بینکر ہیں, اور خالد بھائی جو ہیں ہمارے وہ پرانے ساتھی ہیں, جاننے والے ہیں. میڈیا سے تعلق رہا ان کا ہمارے ساتھی ٹی وی 1 میں, اس کے بعد اے آر وائی میں اقرار الحسن کا پروگرام دیکھتے رہیں گے, اور یہ لکھتے لکھاتے بھی ہیں, اور یہ بھی ہماری طرح اسی تحقیق اور جستجو کی منازل ہمارے ساتھی انہوں نے طے کی. بسم اللہ الرحمن الرحیم. اچھی بات ہے کہ آپ نے اپنا تعارف کروایا سب سے پہلے, اور آپ نے اپنا بیک گراؤنڈ بتایا کہ کس طرح سارا سلسلہ ہوا. سب سے پہلے میں اپنا تعارف کر رہا ہوں. میرا بیسیکلی نام علی معاویہ, ٹھیک ہے. میں بھی بچپن سے ہی تقریباً 2002 سے علماء سے میرا بھی تعلق رہا ہے, علامہ علی شیر حیدری رحمۃ اللہ علیہ, اور اس کے علاوہ دوسرے علماء سے تعلق رہا ہے ہمارا. اور خاص کر ان مسائل میں, اختلافی مسائل جو بھی ہیں, ان میں شوق زیادہ رہا مجھے مطالعہ کرنے کا. تو تھوڑا اس میں شوق ہوا تو ہم آگے بڑھے, اس میں کتابیں لیں, آگے باتیں دیکھیں, علماء سے جو سنا تھا وہ ہم نے دیکھا کہ کیا اس کی حقیقت ہے. تو الحمدللہ کیا سنا تھا؟ ہاں, مختلف باتیں سنی تھیں ہم نے, جو خاص کر کے آپ نے جو بات کی سبا صحابہ کے حوالے سے, جو وہ باتیں کرتے ہیں, انہوں نے وہ باتیں کی اور ہم نے ان کتابوں میں دیکھا. مثلاً تحریف قرآن کا عقیدہ, ٹھیک ہے, مثلاً صحابہ کے بارے میں ان کا عقیدہ کیا ہے, وہ صحابہ کے بارے میں کیا کیا کہتے ہیں. تو وہ سر ہم نے سب دیکھا, کتابیں ہوں یا ویڈیوز ہوں, سب میں ہم نے دیکھا وہ. تو ہم نے تو سچ پایا تو واقعی اپنی بات میں صحیح کہہ رہے ہیں, ٹھیک ہے. تو یہاں تک پھر پہنچے, بات چلتے چلتے پھر ہم نے کہا کہ اس میدان میں اتریں. تو پھر اس طرح اس میدان میں اترے ہم, علمی طور پہ بات کرنا, بحث مباحثہ کرنا. یعنی وہ بیسک پوائنٹ جو آپ کو اسٹرائک کیا وہ دو تھے, ایک تحریف قرآن کو, ایک صحابہ کرام. مثال دے رہا ہوں, نہیں میں نے مثالیں دی. نہیں, میں مثال کی بات کر رہا تھا. بیسک چیز, کیونکہ یہ ایک انٹریکشن ہے, میں آپ سے لرن کرنا چاہوں گا. اگر آپ مجھ سے پوچھیں گے کہ مجھے کیا چیز اسٹرائک کی, تو میں اسپیسیفک بات بتاؤں گا کہ مجھے کیا. آپ کو وہ بیسک چیز, یعنی جب آپ تحقیق کے میدان میں آئے تو وہ بیسک چیز کیا تھی, پوائنٹ کیا تھا جس نے آپ کو جھنجھوڑا کہ نہیں یہ جو سپاہی صحابہ کا موقف ہے دیٹ از رائٹ, وہ کیا تھا؟ اصل میں بات یہ سپاہی صحابہ کا بات نہیں کرتا میں بات کر رہا ہوں شیعہ سنی اختلاف کے حوالے سے. وہی یعنی اسی جو ان کا ایک موقف ہے نا, میں کہا اس موقف کے حوالے سے, ان کے موقف کی بات, وہی دیکھیں ان کا موقف اور شیعہ سنی اختلاف دونوں الگ الگ چیزیں, الگ الگ چیزیں نہیں, سیم چیزیں ہیں. بتا رہا ہوں, تو چلیں اچھی بات ہے, نہیں ٹھیک ہے, سیم ہے. تو وہ کیا چیز, وہ سیم چیزیں ہیں. ایمان کا اختلاف ہے, ایمان میں اختلاف ہے, ٹھیک ہے, ایمانیات میں اختلاف ہے. اصل میں یہاں جو اگر ہم اس پہ چلے جائیں گے نا تو بات ٹیم کے ارے نہیں, تھوڑی دیر کر لیں گے, کوئی بات نہیں, ٹائم اپنا ہے بھائی, آپ سے ملنے ہیں, ٹائم اپنا تو ہے, لیکن بھائی تھوڑے دور سے ہیں, واپس جانا کہیں سے نا, اسی لیے یہاں اور بھی بہت سارے دور سے ہیں, میں جاننا چاہوں گا. تو یہی کہنے کا مقصد ہے کہ ہم ایک ٹائم پیریڈ یہاں فکس کریں تاکہ ہمارے دوست دور سے ہیں, واپس جانا ہے, تاکہ آپ اسٹے کریں گے لیکن وہ اسٹے نہیں کریں گے, وہ واپس جانا ہے ان کو. اس لیے ہم نے کہا کہ آپ تو ہیں نا بھائی, میں تو یہی ہوں نا, تو ہم آپ بیٹھے ہیں, ظاہر بات ہے, میں ساتھ ساتھ آئیں گے, آ جائیں گے. اچھا صحیح, میں جی جی شیور. میرا نام خدا بخش محمد ہے اور میں تنادم شہر کا رہنے والا ہوں. جی ہاں, اور جب سے میں نے آنکھ کھولی ہے تو میں نے صرف دو چیزیں دیکھی, ایک مسجد دیکھی, دوسرا امام بارگاہ دیکھی ہے. اور میں شروع سے ہی اہل شیعت کو اور امام بارگاہ کو اچھا سمجھتا تھا. ان کے ساتھ چلنا اور ذاکرین کی مجالس میں بیٹھنا اور اہل سنت کی علماء حضرات کی تقاریر سننا, یہ میرا منصوبہ ہے. باقاعدہ جو زلجنا یا شبی جو نکل تھی اس کی جو ہے بات میرے یعنی کہ وہ ڈوری میرے ہاتھ میں ہوتی تھی, اور ہم ان کو بہت ہی اچھا سمجھتے تھے. اور اس طرح جو ہے میں چلتے چلتے تقریباً 1900 جو ہے اسے سمجھ لو کہ 90 میں جب ذاکرین نے وہ رویہ اختیار کیا جو صحابہ کرام کی مخالفت کرنا یا امہات المومنین کی شان میں گستاخیاں کرنا, وہ سامنے جب میرے بات آئی نا تو پھر میرا ذہن جو ہے وہ منتشر ہوا. اور یہ تبھی ہوا جب امام خمینی صاحب کا انقلاب آیا. ٹھیک ہے, آپ یعنی 1979 کی بات کر رہے ہیں, یہ 1900 جو ہے 90 کے جو ہے. جی ہاں, میں نے 1990 میں جو ہے نا جب وہ باتیں کتابوں کی شکل کتابیں عام ہوئی عام ہوئی کتابیں,
तो इमाम खोमेनी का इंतकाल हो गया। ठीक है सही, मैं किताबों की बात कर रहा हूँ। जब 1990 में इमाम साहब की किताबें जब आम हुई, तो मेरी नज़र से जब गुजरी, तो मैंने सब जब उनका मुताला किया तो फिर मेरा जहन मुंतशर हुआ। उसके बाद जो है ना हमारे शहर में मजालिसें होती थी, उसमें जो है सहाबा किराम का बाकायदा नाम लेकर। आपने इमाम खोमेनी की कौन सी किताब पढ़ी? मैंने जो हुकूमत इस्लामिया पढ़ी और कशफ अल-इसरार फारसी में थी, उसको मैंने पढ़ा नहीं, लेकिन उसको मैंने जो तर्जमा जो थे उनसे थोड़ा सा मैंने मुताला करवाया, यानी कि फारसी में बोला। ठीक है सही। तो जब सहाबा किराम की शान में जो ज़ाकिरीन है हमारे शहर में, क्योंकि हमारा शहर इतना बड़ा नहीं है, तो वहाँ पर जो है ना सहाबा किराम के फ़ज़ाइल बयान होते थे और हम सुनते थे, हमें अच्छा भी लगता था, क्योंकि हम ही बेसिकली अहले सुन्नत से ताल्लुक़ रखते हैं। और उसके बाद जो है ना हम शियों को भी बुरा नहीं समझते थे, न ज़ाकिरीन को न वो। हम ये समझते थे कि ये जो चल रहा है, यानी कि सहाबा किराम के बारे में जैसे इमाम हुसैन का नाम लेकर जो मातम किया जा रहा है, बहुत ही अच्छा, क्योंकि आले रसूल के हवाले से ये बात करते हैं। तो उस टाइम पे मुझे जो है ना वो समझ में बात नहीं आई। जब ज़ाकिरीन ने रुख चेंज किया और सहाबा किराम की शान में गुस्ताखियाँ करना शुरू हुई, तो फिर मुझे जो है इनकी बातों में थोड़ा तज़ाद नज़र आया कि पहले जो बातें करते थे जब हम जाते थे मजालिस में, तो वो उनकी फ़ज़ाइल में बयान करते थे, अभी ये उनकी मुखालफत में बातें कर रही हैं, तो तज़ाद बयान हुआ। तो फिर मुझे शौक़ जागा कि भाई मैं थोड़ा सा मुताला कर लूँ कि हकीकत में जो है मसला क्या है, क्योंकि दोनों नाम जो हैं वो इस्लाम का लेते हैं और दोनों ही मोमिन होने का दावा करते हैं, और दोनों ही दावा ये करते हैं कि जन्नत में मुसलमान जाएगा, मोमिन नहीं जाएगा। लेकिन जब हमने मुझे तज़ाद नज़र आया वो इस तरह कि मौलवी ने कहा कि भाई जन्नत में जाएगा मुसलमान, मोमिन नहीं जाएगा, लेकिन शिया जो है वो मुसलमान मोमिन नहीं है। ये मैंने पहली तकरीर जो सुनी साईं अब्दुल्ला शाह बुखारी साहब की, सैयद साहब हैं सखर के, उसका भी इंतकाल हो गया है। उसकी जब मैंने तकरीर सुनी किसी गांव में, तो फिर मेरे जहन में थोड़ा सा जो वो खलिश पैदा हुई कि साईं जो बात कह रहा है ये पता नहीं किस जगह सही है। लेकिन जब वो मैंने मंजर देखा कि सहाबा किराम की वो उन्होंने जो गुस्ताखी करना शुरू हुई, तो फिर मैं तजस्सुस मुझे जागा, फिर मैंने किताबें लेना शुरू कर दी। जबकि मैंने किताबों का मुताला किया, उसमें अहले शीयत की किताबें मैंने ली जो अहले सुन्नत के अकायद के खिलाफ उन्होंने लिखी, और अहले सुन्नत की किताबें मैंने लेना शुरू कर दी जो अहले शीयत के खिलाफ उन्होंने लिखी। अच्छा, तो फिर मुझे की कौन सी किताबें आपने पढ़ी? जो मोहम्मद यानी हुसैन बख्श जारा है उसकी मैंने किताब पढ़ी, या जो अब्दुल करीम मुश्ताक है इसकी मैंने किताबें पढ़ी, या मोहम्मद हुसैन ढक्कू साहब हैं उसकी किताबें मैंने पढ़ी। इसके अलावा और बहुत सारे उनकी मैंने किताबें पढ़ी, जैसे ये जो है यूनुस का जो आदम है, इसकी तो बहुत ही तेजानी समाजी साहब, इसकी तो बहुत ही ज़बरदस्त तरीके से उसकी किताबें मंतकी अंदाज में लिखी हैं, जिसने मुझे बहुत ही हैरान किया। तो फिर मैं जब उनका पढ़ा तो मैं वाकई में झटके में आ गया कि अहले शीयत वाले जो मज़हब है वो बिल्कुल सही है। लेकिन जब मैंने अहले सुन्नत की किताबें पढ़ना शुरू कर दी तो फिर मेरा जहन साफ होता चला गया। अच्छा, उसके बाद अहले सुन्नत की कौन? अहले सुन्नत के मैंने मौलाना मोहम्मद अली नक्शबंदी साहब लाहौर के हैं, उनका भी इंतकाल हो चुका है। उसने अहले शीयत के खिलाफ 17 जिल्द में किताबें लिखी हैं। उसने फिर उसके हिस्से बनाए हैं, ये शिया मज़हब, उसका नाम रखा है शिया मज़हब, तोहफ़ा जाफरिया 5 जिल्द में, फ़िक़्ह मज़हब 4 जिल्द में, अकायद जाफरिया 4 जिल्द में, नूरुल ऐन सैयद आबाए कौनैन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 1 जिल्द में, हज़रत अमीर माविया के दुश्मनों का इल्मी मुहासबा 2 जिल्द में, मीज़ानुल कुतब 1 जिल्द में। तो जब ये 17 जिल्द मैंने किताब पढ़ी, उसके बाद फिर मैंने मौलाना दोस्त मोहम्मद कुरैशी साहब की किताबें भी काफ़ी मैंने मुताला किया, और अल्लामा तौसी साहब ने जो मुनाज़रे किए वो फिर किताबी शक्ल में वो छपी उन्होंने उठाए थे उसका आपको उसमें जवाब जी। इसके अलावा अल्लामा अब्दुल सत्तार तौसी साहब ने जो मुनाज़रे किए वो फिर किताबी शक्ल में, इसलिए इसके अलावा अहले शीयत के जो मोहम्मद इस्माइल जो अपने आप को पहले देवबंदी कहते थे, फतवात शिया, वो भी मैंने मुताला किया। तो मुझे जो बात नजर आई, आपने बहुत कुछ पढ़ा है मुझे जो अच्छा, उसके बाद मैं एक ही अर्ज कर दूँ, फिर मेरा मुश्किल ये बन गया किस कोई भी शिया हो मैं उससे बात करूँ और तबलीग के अंदाज में उसको मैं नसीहत करूँ। उसमें मैंने बहुत सी मुलाकात की, यानी कि फ़ोन के जरिए भी की, दूर भी की, और उसके गवाह साईं बैठे हैं, उनसे पूछ लो ये नहीं गवाह की घंटों मैंने साईं से बात की है। उसके अलावा साईं ने फिर मेरे को किसी कोई आदम है उससे भी मेरी बात कराई, और अली नकी के नाम से मैं इसको जानता हूँ, लेकिन अभी मुझे पता चला कि इसका अली नकी नाम नहीं है, इसका नाम कोई दूसरा है। किसका? समर अब्बास की बात कर रहे हैं। अच्छा, समर अब्बास की, क्योंकि इनसे मेरा तारुफ था। ये अली नकी तो मुझे भी नहीं मालूम जी, अली नकी से मैं इसे नाम से वाकुफ हूँ, लेकिन बाद में मुझे पता चला था इसका ये फर्जी नाम है, असली नाम तो इसका ये है। बहरहाल फिर साईं से मैंने बात की घंटों,
सही गवाए। तो शहाबुद्दीन कोई थे बुजुर्ग इनके, उनसे भी मैंने फ़ोन पे बात की इमामत के ऊपर। अच्छा, मेरा जो ज़हन मुंतशर हुआ ना वो ये हुआ कि असल बात जो है जो जन्नत में लेके जाएगी, मोहब्बत अपनी जगह पे है, लेकिन असल जो है अकीदा वो अकीदा लेके जाएगा जो सही होगा। वो ये कहता है मिसाल के तौर पर भैया अहले ईसा अलैहिस्सलाम अल्लाह के नबी हैं, लेकिन अकीदा वो नहीं रखता है जो वो होना चाहिए, जो उसको जन्नत की तरफ लेके जाए, तो उसकी मोहब्बत ईसा अलैहिस्सलाम वाली उसको काम नहीं आएगी। इसी तरह अहले बैत से मोहब्बत लाख दफ़ा बेहतर, लेकिन अहले सुन्नत वाला अहले बैत वाला अकीदा जी नज़रिया अगर वो उसके पास होगा तो उसकी निजात पर हक है, नहीं तो वो फंस जाएगा। तो ये मैंने फिर ज़हन में बिठाया। फिर जब मैंने मुताला किया तो फिर मुझे यही महसूस हुआ अहले शियत ने जो अकीदा इमामत बनाया है, जिस तरह भी जो भी उनके उसूल हैं, फ़ुरू हैं, वो न कुरान मजीद से साबित हैं न अहादीस से साबित है। उसके बाद फिर मैं इससे हट गया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इससे पहले कि मैं अपना तारुफ कराऊँ, सबसे अहम बात तो ये कि आज की जो नशिस्त है मैं इसका इंटरव्यू भी पेश कर रहा हूँ कि ये मुनाजरा कतई नहीं है, बल्कि ये एक मुबाहिसा है, वो भी इल्मी और एकेडमिक। जैसा कि खुर्रम ज़की साहब ने कहा कि मुनाजरे का जो मकसद है, एक तो मुनाजरे की पूरी तारीख़ अगर हम पढ़ें तो हमें पता चलेगा कि हम हादिस और कदीम और मखलूक और खालिक की बहस में उलझे हुए थे और दूसरों ने हम पे हमला किया और कत्ल व गारतगरी कर दी और हम इसी चक्कर में लगे रहे। मुनाजरा वैसे भी सही नहीं होता, लेकिन एकेडमिक गुफ्तगू हर फोरम पे होनी चाहिए। और अगर हम एकेडमिक आर्गूमेंट की तरफ आते हैं तो जैसा कि अभी आपने बहुत सारी किताबों के हवाले दिए, बहुत सारे नाम कोट किए, मैं भी एक गांव में गया, उन्होंने नाजुल बलागा मंगवाई और मुझे कहा कि ये देखें नाजुल बलागा का फ़लाँ खुतबा, उसमें अमीरुल मोमिनीन ने शियों के लिए ये कहा और शियों के लिए ये कहा और शियों के लिए ये कहा। मैंने कहा ये खुतबे मेरे पढ़े हुए और मैं एग्री करता हूँ, मैं इससे डिनाई नहीं कर रहा, लेकिन हमारी बदकिस्मती ये है कि हम लोगों के अमल पे अकायद को थोड़ी परख सकते हैं। आज जाकिर अगर साहबा को बुरा कहे और कल अच्छा कहे तो इसलिए हमारे लिए तो वो जाकिर अथॉरिटी हो गया। यानी अभी तक किसी भी हम अथेंटिक किताब की बात नहीं कर सके। तजानी समावी, अब्दुल करीम मुश्ताक, अब्दुल सत्तार तौसरी हमारे लिए हुज्जत नहीं है। मुसलमानों में जो सबसे अहम मसला है, मैं इनको अपना पेश कर रहा हूँ, वो है खिलाफत। और अगर मोअज़्ज़िज़ अली माविया साहब यहाँ पर बैठे हुए हैं, ये मेरी बात की तायद करेंगे, कुरान मजीद ने भी सबसे पहले अगर किसी मुतनाज़ मौजू को उठाया तो वो मसला खिलाफत है। अगर मसला खिलाफत पे बात हो जाए और ये हल हो जाए तो दूसरे जितने भी मौजू आते हैं, मैं नहीं समझता कि उन पे हमें बात करने की ज़रूरत है, क्योंकि दोनों जो मकातिब हैं इनमें सबसे बड़ा जो डिस्प्यूट है वो मसला खिलाफत है। और इस मसला खिलाफत पे मैं चाहूँगा कि गुफ्तगू हो और हमारा जो मौजू हो वो शख्सियात ना हो बल्कि इदारे हों। और इदारों में मेरी यानी कोशिश होगी कि खुर्रम ज़की साहब से भी और इल्माविया साहब से भी कि इस्लाम के अंदर एक, जैसा कि इनका दावा है कि खिलाफत जो है ये मनसब मिन जानिब अल्लाह है और खलीफा की जो तकर्री है वो अल्लाह करेगा, उसका नबी ऐलान करेगा। जैसा आपका मौक़िफ़ है, यानी जो मैंने पढ़ा है वो ये है कि यानी शूरा के ज़रिए या लोग जो रसूल का सक्सेसर है उसको लोग मिलकर, जैसा हज़रत अबू बकर सिद्दीक़, या अपना मौक़िफ़ मज़ीद यानी वाज़ेह पेश कर सकेंगे। हम चाहेंगे कि हम मसले खिलाफत के मौजू पर डिटेल में बात कर लें। बाकी तमाम मसाइल अगर हम उन पर बात करेंगे तो वो ये होगा कि हम बीच से चीज़ों को उठा रहे हैं। शुरू आज हिस्से कर देते हैं, उसके बाद दीगर मौजूआत पर भी बात होती रहेगी। एक बात जो मैं और ऐड करना चाहूँगा सर, वो यहाँ पर कि अभी तक मैंने भी, जैसे आपने कुछ पढ़ी हैं, कुछ थोड़ी बहुत किताबें मैंने भी पढ़ी हैं। नॉर्मली ये होता है कि शिया सुन्नी डिबेट में यहाँ पर जिन मुनाज़रीन के आप नाम ले रहे हैं, तरफ़ैन में से या और जो दीगर किताबें लिखी गई हैं, उनकी गुफ्तगू का मौजू शख्सियात है, ठीक है? या हज़रत अली की बात हो रही होगी, हज़रत अबू बकर की बात हो रही होगी, या हज़रत उमर की बात होगी, हज़रत उस्मान की बात होगी, अमीर माविया की बात होगी, या XYZ शख्सियात के ऊपर बहस होती है। जो कोर आइडियोलॉजिकल डिफरेंस है मेरे और आपके दरमियान, वो सेल्डम डिस्कस होता है, बहुत ही रेयर है कि उसके ऊपर बहस की जाए। मैं मिसाल देता हूँ, यानी गुफ्तगू आगाज़ या खिलाफत से कर लें या मैं कर लूँ हज़रत अली के हवाले से, उसमें आप ऑप्शन है आपके पास। लेकिन इख्तलाफ क्या है मेरी नज़र से, आप देखें, इख्तलाफ मेरे नज़दीक शख्सियात का नहीं है, वो ज़िम्नी है। इख्तलाफ है आइडियोलॉजी का, और क्या आइडियोलॉजिकल है डिफरेंस। मैं ये क्लेम करता हूँ
कि इमामत, खिलाफत, विलायत, उसको जिस भी उन्वान से आप पहचानें, अभी मैं नोमेनक्लेचर पे बहस नहीं कर रहा कि उसको क्या कहेंगे, लेकिन उसको जिस भी नाम से आप जाने और पहचानें, मेरे नज़दीक वो एक डिवाइन इंस्टीट्यूशन है, इलाही मनसब है, ठीक। चाहे उस पे जैद, बकर, XYZ कोई भी बैठे, मेरे नज़दीक वो एक इलाही मनसब है। और इलाही मनसब होने का मेरे नज़दीक क्या मतलब है कि यानी उसके ऊपर जो तकर्रुरी है, उस मनसब को जो फिल करेगा वो खुदावंद ताला की ज़ात करेगी। ये है मेरा बुनियादी कोर आइडियोलॉजी। जैसे आपकी है कि वो जो है उम्मत पे छोड़ दिया गया है और उम्मत उसका अपने ज़मान और मकान के एतबार से उसके लिए कोई भी मुनासिब तरीक़ेकार तय करेगी और उस वैकेंसी को फिल करेगी, यानी वो एक पब्लिक इंस्टीट्यूशन है आपके नज़दीक खिलाफत, ठीक है। मैं ये चाहूँगा कि गुफ्तगू में, चूँकि जब भी शख्सियात की बहस आती है, मैं क्यों अवॉइड करता हूँ, कोई मेरा भाई यहाँ पे ऑफेंड नहीं है, मेरा मकसद किसी को हर्ट करना नहीं है। आइडियोलॉजी पे बहस करेंगे ना आप बायस होंगे ना मैं बायस हूँगा, असबियत नहीं है। हम जब तक नज़रिए पे बहस करेंगे और शख्सियात को दरमियान में नहीं है, जैसे ही शख्सियात की जंग करना शुरू करते हैं, फिर ये इसने ये किया उसने किया। आइडियोलॉजी अगर आपकी सही है, खत्म बात, मैं कोई भी बात करता रहा हूँ, मेरी बात खत्म है। मैं से जी प्लीज। जिस तरह आपने कहा ना शख्सियात की, तो शख्सियात की बात हम भी नहीं करते हैं। अगर शख्सियात की बात हम करते हैं तो अकायद की बुनियाद पे बात करते हैं। तो पहले अकीदे की बात होती है। मैं करूँ जी जी। क्योंकि हमारे यहाँ अहल बैत जो है ना, अहल बैत कराम बहुत इज़्ज़त आला शख्सियात हैं। बिल्कुल हम सही। उनकी शान में एक लफ्ज़ भी बर्दाश्त गुस्ताखी वाला नहीं कर सकते हैं। जी जी बिल्कुल। इसीलिए हमने वो जो अकीदा बनाया है उसमें, जैसे आप साईं ने कहा खिलाफत वाला, तो हमने उसको खिलाफत में भी शामिल किया है। अगर हमारा तासुब शख्सियात की बुनियाद पे होता तो हम अहल बैत को, मैं कतन नहीं कह रहा सर, ठीक कि है। आपका नहीं, तासुब शख्सियत- मैं कर रहा हूँ, ये नहीं कह रहा। नहीं, मैं जो जनरली बात कर रहा हूँ, जिस जी। तरह आपने कहा, तो उसमें जो है ना, जिस तरह आपने फरमाया कि असल बात होती है अकीदे की, तो हम भी वही बात करना चाहते हैं। तो अहले शियत और अहले सुन्नत का जो झगड़ा आपस में है ना, वो हकीकत में देखा जाए कि वो शख्सियत का नहीं है, बिल्कुल सही। वो है ही नजरियात का और अकीदे का। और वो अकीदा जो है बुनियादी, वो है खिलाफत बिला फसल। अगर आप इजाज़त दें नो तो सर, खिलाफ, नो सर, नो, यही अक्सर बहस ये होती है, ये जो आप कह रहे हैं, तो मैं ये गलतफहमी दूर करना है। जी हाँ, और ये कम्युनिकेशन ना होने की वजह से मसाइल पैदा होते जी हाँ, हैं। आप ये समझते हैं, ये परसेप्शन है कि हम ये कहते हैं कि हजरत अली को मुसलमानों को पहला खलीफा बनाना नहीं, चाहिए। हम ये नहीं कहते। हम नहीं, नहीं मैं आप ये समझते हैं कि हम ये कहते हैं कि हजरत अली को पहले नंबर पे होना चाहिए। वो इसलिए कहते हैं अकायद की बुनियाद पे, जी जी, शख्सियत की बुनियाद पे नहीं। मैं ये हाँ। यही एक्सप्लेन करना चाहता जी हूँ। हाँ, जी नो सर, जी जी हाँ, नो, अच्छा, ये मसला नहीं है कि पहले और दूसरे का मसला है। हमारे नजदीक खिलाफत डिवाइन है। जब हम कह रहे हैं इलाही मनसब है, जी हाँ, तो हमारे नजदीक अल्लाह तकर्रुब करेगा, वल्लाह जिसका भी कर जी दे, जी हाँ, जी जी हाँ, सही है, ठीक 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 है। है, भले कोई भी शख्सियत हो, वो कोई भी हो, कोई भी। अल्लाह करेगा। ये है। सही, अब अगर वो डिवाइन है जी तो फिर आप नेक्स्ट क्वेश्चन करेंगे कि भैया ये साबित हो गया डिवाइन है ठीक ठीक, और आपका नजरिया वो पब्लिक है, जी बात खत्म हो जाएगी। अगर पब्लिक साबित होगी तो हमारी बात खत्म हो जाएगी। जी। प्लीज अब आप कैसे गुफ्तगू शुरू करना चाहेंगे? जी, जी। खिलाफत से आगाज करना चाहेंगे, खुलफा सलासा की आइडियोलॉजी को कैसे डिस्कस करेंगे, आप गुफ्तगू करेंगे। यानी मैं ये चाहूंगा कि हम आपके सामने ऑडियंस हैं और आप हमें अपना जो नजरिया खिलाफत है वो दलील के साथ हमें समझा दें। सबसे पहली बात ये है कि जिस तरह मौजूद खिलाफत तय हुआ जी। है, ठीक है, और आपने भी यही कहा कि शख्सियात की बहस नहीं होगी, इंशाअल्लाह आपने ये कहा बहस है सिंपली आइडियोलॉजी। है मेरे से, जी आइडियोलॉजी जी, का वही क्या वही है? बता रहा हूँ मैं। तो सबसे पहली बात ये है कि एक नज़रिया आपका है, एक नज़रिया हमारा है, ठीक है। तो अब देखना ये है कि आपका नज़रिया वो कुरान हदीस से या किताबों से साबित है कि नहीं, जी जी हमारा नज़रिया वो साबित है कि नहीं, बिल्कुल इस सही। बात करनी है। बिल्कुल सर। तो अब दो नज़रिया आ गए, तो इसके वजह से, इस बात की वजह से कि सिर्फ मैं ही ऑडियंस बनूं और सवाल मुझसे भी हो, मैं नहीं, मुनासिब आप नहीं। भी सर, मैं बात पूरी कर लूँ जी जी ताकि फिर तो हम दोनों के नज़रियात अलग अलग हैं। तो ऐसा करते हैं ना, अभी 2 घंटे का टाइम रखते हैं सारी बात, ठीक है। तो 1 घंटे में आपकी जो नज़रिया है उस पर हम बात करेंगे, 1 घंटा पूरा हो गया, जो सवाल हमारे होंगे वो सवाल करेंगे हम आपसे, ठीक। ठीक है। उसके बाद जब 1 घंटा पूरा हो गया, उसके बाद दूसरा घंटा
آپ مجھ سے پوچھے گا آپ اگر مجھ سے آپ سوالات کرنا چاہتے ہیں شور پلیز وہی تو ہم کہہ رہے ہیں کہ جی جی پلیز آپ آغاز کریں. آغاز کرتے ہیں. جی ایسا کرتے ہیں آپ جیسے کمفرٹیبل ہوں. آپ اس میں کمفرٹیبل ہیں کہ میں آپ سے پہلے سوالات کروں, اس پہ میں تیار ہوں. اگر آپ چاہتے ہیں آپ مجھ سے سوالات کریں میں تیار ہوں, جو آپ کو کمفرٹیبل. ٹھیک ہے آپ مہمان. ایسا کرتے ہیں کہ ٹائم سیٹ کرتے ہیں 2 گھنٹے دیکھیں تاکہ بات آرام سے دونوں کی ہو سکے. آپ کو جتنا ٹائم چاہیے نا سر دونوں موضوعات کے لیے, آپ کو جتنا ٹائم چاہیے ہو میں آپ کی خدمت میں حاضر ہوں, اسی لیے آیا ہوں آپ کے پاس. کیونکہ ہم مناظرہ نہیں کر رہے. مناظرے کی بات دیکھیں مناظرے کی بات ہوتی تو ہم یہ کہتے ہیں 10 منٹ آپ 10 منٹ آپ کو جتنا ٹائم چاہیے سر دونوں ٹاپک پہ بات کرنے کے لیے, جب تک آپ سیٹسفائی نہیں ہیں ہم یہاں پہ بیٹھے ہیں. ٹھیک ایسا کرتے ہیں. ابھی 9 بج رہے ہیں, 9 بج کے 5 منٹ ہو رہے ہیں. 2 گھنٹے مقرر کرتے ہیں. 1 گھنٹے میں آپ کی جو نظریہ ہے اس پہ ہم سوالات کریں گے اور دیکھیں گے کہ کیا واقعی آپ کا نظریہ آپ کے جو مین کتابیں ہیں شیعہ حضرات کی ان سے ملتا ہی نہیں ملتا, یا قرآن و حدیث سے ملتا ہی نہیں ملتا, ائمہ کے اقوال سے ملتا ہی نہیں ملتا. ٹھیک ہے تو ٹائم نوٹ کریں. آپ کی طرف سے ایک ٹائم نوٹ کریں. ٹھیک ہے آپ جو آپ کا آپ بنا دیں کسی کو مجھ سے فارم میں سے کوئی سمجھتے ہو کہ کوئی اچھا جج ہے تو ہم اس کو جج بنا لیں. آپ اپنا جج مقرر کر دیں. بار بار استعمال کیے خلافت امامت کیونکہ یہ دونوں لفظ استعمال ہوتے ہیں. ہاں ولایت بھی ہے. تو پہلا میرا کوشچن یہی ہوگا کہ ان میں کوئی فرق ہے یا سب ایک ہی چیز ہیں؟ اگر آپ لغوی بات, اگر یہ کوشچن ہے لغت کے اعتبار سے, امام آگے والے کو کہتے ہیں, خلیفہ پیچھے والے کو کہتے ہیں, ٹھیک ہے, تو لغوی فرق ہے. ولایت کے معنی سرپرستی کے ہیں, قرب کے ہیں. پھر یہ تینوں لفظ کیوں ایک ہی مفہوم کے لیے استعمال ہوتے ہیں؟ اگر آپ مجھے اجازت دیں میں اس کی تشریح آپ کے سامنے بیان کرتا ہوں. دیکھیں بنیادی چیز کسی بھی الہی منصب کے وہ عبودیت ہے خدا کی بندگی. یعنی کوئی بھی شخص اس وقت تک کسی بھی الہی منصب پر فائز نہیں ہو سکتا جب تک کہ وہ خدا کا بندہ نہ ہو جائے. یعنی وہ عبودیت ہے جو اس کو خدا کے قریب کرتی ہے, اور خدا کے قریب ہونے کی وجہ سے وہ کسی بھی الہی منصب پر فائز ہونے کی صلاحیت یا لیاقت کرتا ہے. یہی وجہ ہے کہ جب ہم شہادتین پڑھتے ہیں, کلمہ شہادت پڑھتے ہیں, وَأَشْهَدُ أَنَّ مُحَمَّدًا عَبْدُهُ وَرَسُولُهُ, یہی وجہ ہے کہ عبدیت کا ذکر پہلے کرتے ہیں, یعنی وہ خدا کے بندے ہیں. اور عبدہ جب کہتے ہیں تو یعنی اخلاص سے کامل کی منزل ہے, صرف اس کے بندے ہیں, اس کے علاوہ کسی کے بندے نہیں. اور یہی وجہ ہے کہ وہ اللہ کے رسول. تو یہ عبودیت اس کو خدا کے قریب کرتی ہے, خدا کی بندگی. اب یہ جو خدا سے قریب ہونا ہے اس کو ہم لفظ ولایت سے بھی تعبیر کرتے ہیں. یہ ہمارے یہاں کے دونوں کے ہیں تعبیر موجود ہے. یعنی وہ اللہ کا ولی, اللہ کا دوست, یعنی جو اللہ کے قریب ہے, اپنے عمل کی وجہ سے خدا کے قریب ہوا ہے. تو یہ بات ذہن میں رہے کہ جس کو خدا سے یہ قربت میسر نہیں ہے وہ بندوں پر حکومت کا, اختیار کا کوئی اختیار نہیں رکھتا اللہ کی طرف. اب خلیفت اللہ کسے کہتے ہیں؟ یعنی اللہ کا نمائندہ زمین, ٹھیک ہے. یعنی یہ جو خلافت اور امامت ایک ہوتی ہے اس کی وضاحت کریں. جو خلیفت اللہ ہے زمین پر, اللہ کا خلیفہ ہے, اللہ کا نمائندہ ہے, وہ ہم لوگوں کے لیے امام ہے, امت کے لیے وہ امام ہے. تو جو خلیفہ ہے وہی امام ہے. ولایت یہی معنی رکھتی ہے, یعنی خدا سے قربت, اور خدا سے قربت کی وجہ سے بندوں پر اس کی اتھارٹی, بندوں پر اس کی اتھارٹی. تو لغوی اختلاف ہے لیکن ایک جگہ آ کے سارے معنی کنورج ہو جاتے ہیں. امام اس نسبت سے کہتے ہیں کہ امت کا پیشوا ہے, امت کا لیڈر ہے اور امت کو لیڈ کرتا ہے, قیادت کرتا ہے. امام وہ امت کا ہے, وہ امت کا خلیفہ نہیں ہے. خلیفت اللہ وہ خلیفت الرسول ہے, اللہ کی نیابت ہے, رسول کی نیابت ہے. رسول کے پیچھے اس لیے خلیفہ کہلاتا ہے, رسول کے بعد ہے وہ, اور امت سے آگے اس لیے امام کہتا ہے. ایک ہی شخص ایک ہی وقت میں خلیفت الرسول ہے
اور امام الامت. مطلب خلافت اور امامت مفہوماً ایک ہی ہیں, یہی سوال ہے. اچھا, اب اس کے بعد یہ سوال کریں گے ہم کہ یہ جو آپ نے بتایا کہ خلافت اور امامت ایک ہی ہے, جو شیعہ مکتب فکر میں جو نظریہ ہے امامت کا یا خلافت کا, اس میں وہ کیا مراد دیتے ہیں؟ خلافت زمینی ہے یا خلافت روحانی ہے؟ 12 خلفاء جو ہیں ان کے لیے خلافت زمینی ہے یا خلافت روحانی ہے صرف؟ تو اس کی طرف اگر آپ سے ایک سوال پوچھوں, خلافت زمینی کا کیا مطلب ہے؟ حکومت. یہ دیکھیں, خلافت خلیفت اللہ یا خلیفت رسول, اس کا مطلب یہ ہے کہ وہ اللہ کا ریپریزنٹیٹیو ہے اور ہولی پروفٹ کا ریپریزنٹیٹیو ہے. حکومت اس کا اس عنوان سے حق ہے. ظاہری بات ہے وہ رسول کا نائب ہے, رسول کی نائب کی موجودگی میں کسی اور کو حکومت کا حق نہیں ہے. لیکن ممکن ہے کہ اسے حکومت نہ, ممکن ہے اسے حکومت نہ ملے, ممکن ہے اسے حکومت مل جائے. حکومت چونکہ حکومت کا ملنا وہ دنیاوی اسباب کے تحت ہے, ٹھیک ہے, نارملی ایسا ہی ہوتا ہے. تو ممکن ہے کہ اسے حکومت نہ ملے, لیکن اگر حکومت نہیں ہے تو کیا وہ خلیفت اللہ یا خلیفت الرسول میں نہیں بولے؟ یعنی ہمارے نزدیک جب خلافت ہم کہتے ہیں تو حکومت اس کی لازمی شرط نہیں ہے, ٹھیک ہے, یعنی ممکن ہے کہ وہ حکومت اسے نہیں ملی ہو, لیکن وہ خلیفت الرسول. میرا سوال ہے جس طرح آپ نے فرمایا کہ خلیفہ اور امامت میں فرق نہیں ہے, ٹھیک ہے, اور یہ منصب الہی ہے, یہ اللہ تعالیٰ کی طرف سے مقرر ہے. تو ہم نے جو سوال کیا نا, وہ سوال یہ تھا کہ 12 خلفاء, یہ احادیث میں سے بھی ثابت ہے, تو 12 خلفاء ان کو زمینی اقتدار ہونا چاہیے یا نہیں ہونا چاہیے, تو آپ نے اس کی وضاحت کر دی کہ یہ ضروری نہیں ہے, ٹھیک ہے. کیا ضروری نہیں؟ مطلب ان کو اقتدار ملے, حکومت نہیں, آپ میں میسج کمیونیکیشن کر سکا, یعنی میں جو کہہ رہا ہوں کہ ضروری نہیں ہے, وہ اس عنوان سے نہیں کہہ رہا کہ یعنی لوگ اس کو نہ دیں, لوگوں کے لیے قبول کرنا ضروری ہے, لیکن ممکن ہے لوگ نہیں دیں, لوگ اس کی حکومت کو قبول نہیں کریں, پھر بھی وہ خلیفت اللہ خلیفت الرسول رہے. جی. تو ہم نے جو سوال کیا نا, اگر تو وہ یہ سوال کیا کہ 12 خلفاء والی حدیث جو ہے اس کے بارے میں آپ کیا فرماتے ہیں کہ یہ 12 خلفاء والی حدیث اس میں زمینی اقتدار ہے یا نہیں ہے؟ اس کے جواب دیجیے کہ خلافت رہے گی, اگر اقتدار نہیں بھی ملے گا تو اس تو خلیفت الرسول رہے گا. تو آپ نے یہ فرمایا کہ یہ منصب الہی ہے, تو زمینی اقتدار دینا بھی اللہ کے اختیار میں, لوگوں کے اختیار میں تو نہیں ہے. اچھا, جس طرح بش کو کس نے اقتدار دیا, جس طرح اوباما کو کس نے دیا؟ صحیح, میرے سوال پہ تھوڑا سن لیتے ہیں. ہاں, تھوڑا سا آپ نے فرمایا کہ یہ منصب الہی ہے, عہدہ الہی ہے, جس طرح نبوت یا رسالت عہدہ الہی ہے, تو اللہ کے سوا اور لوگ اگر اس کو منتخب کریں کسی شخص کو کہ یہ نبی بن جائے تو وہ نبی نہیں بن سکتا. کیوں؟ کہ یہ منصب الہی ہے. اسی طرح آپ نے فرمایا کہ خلافت بھی منصب الہی ہے, تو جب یہ منصب الہی ہے تو اللہ ہی دے گا, لوگ تو نہیں دیں گے. تو آپ نے بھی یہی فرمایا کہ لوگ نہیں, اللہ دے گا. تو ہمارا سوال یہ تھا کہ 12 خلفاء والی جو حدیث ہے یہ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کی فرمان ہے, تو یہ 12 خلفاء اللہ بنائے گا ان کو یا لوگ بنائیں گے؟ آپ نے پہلے فرما دیا تھا کہ یہ منصب الہی ہے, لوگ اس کو بنا ہی نہیں سکتے. دوبارہ جواب دے رہا ہوں جی کہ خلافت منصب الہی ہے, 12 خلفاء کو اللہ اس کا رسول ہی اس کا تقرر کرے گا. اچھا, تو یہ 12 جو ان کو مطمئن ہونے دیں. ہاں, میں مطمئن. تو 12 خلفاء والی حدیث اگر اس میں لیپ ٹاپ میں اگر وہ حدیث ہو تو آپ تھوڑا اس کو پڑھ کے سنا دے تو ہمارا دل بھی تھوڑا سا. ارے سر آپ پڑھ دیں, سر مجھے کیا صحیح مسلم میں ہے, آپ پڑھ دیں. نہیں, آپ کوئی مسئلہ, آپ پڑھیں. نہیں, میں نے اگر آپ کو اسپیسیفک کوئسچن کرنا چاہ رہے ہیں تو ویسے ہی کر دیں. اس میں حکم ہے یا پیشن گوئی ہے؟ بتا, خبر ہے, پیشن گوئی نہیں ہے, خبر ہے. خبر اور پیشن گوئی کی بات ہے. تو اس میں جو خبر ہے اس میں جو یہ ہے تو اس میں 12 خلفاء ہوں گے, دین غالب رہے گا, ٹھیک ہے, اور ان میں دین غالب رہے گا. تو یہ اہل شیعت کی کتابوں میں بھی ہے, جن مثال کے طور پر مانی اخبار ہے, اور جو ہے اہل سنت کی کتابوں میں بھی ہے. تو یہ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کی پیشن گوئی یا خبر یہ برحق ہے یا نہیں؟ تو پھر آپ اس کے بارے میں کیا فرماتے ہیں کہ وہ 12 خلفاء وہ کون ہیں؟ امام علی سے لے کے امام مہدی تک. ٹھیک ہے,
तो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पेशन गोई हमारा ईमान और अकीदा है, अहले शियत का भी अहले सुन्नत का भी, कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जितने भी फरमान फरमाए हैं, जितने भी, वो सारे के सारे सच्चे हो गए और होंगे। ठीक है सही। तो इसमें 12 खुलफा की जो नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमान फरमाया है, तो इसमें है हुकूमत, बादशाहत। तो ये किसने कहा? और जिसमें ये है ना कि उसमें दीन गालिब रहेगा। दीन गालिब होना और हुकूमत होना अलग। देखिए, मतलब आप ये कहना चाह रहे हैं कि आज दीन गालिब नहीं? दीन गालिब है, लेकिन जो निज़ाम दुनिया में इख्तिदार किसका है? एक अर्ज है, एक अर्ज है। हिंदुस्तान में दीन हमारा गालिब है, दीन अल्लाह का दीन तो गालिब है मुसलमानों के मिजाज मैं में। इसका जवाब देता जी हूँ। हाँ, आप एक बहुत बड़ी कंफ्यूजन कर रहे हैं सर। मुझे अर्ज कर लें। जी हाँ, क्वेश्चन कर रहे हैं जी जी हाँ, आप कंफ्यूज कर रहे हैं दीन के गलबे को मुसलमानों के गलबे से। जो दीन की हक़ानियत है, अल्लाह का दीन मग़लूब नहीं हो सकता। आज अमेरिका सुपर पावर है, कल अमेरिका सुपर पावर थी, यूएसएसआर सुपर पावर थी। मुसलमान, मैं अर्ज कर रहा हूँ सर, जी जी हाँ, आज इंडिया में मुसलमान मग़लूब हैं। किसी ज़माने में मुसलमान वहाँ इक़्तिदार पे थे, मुग़ल एम्परर था, मुसलमानों के पास बादशाहत थी। मतलब आप ये कहना चाह रहे हैं कि जिस वक्त मुसलमानों की बादशाहत खत्म हो गई, दीन भी मग़लूब हो गया? सही नहीं। इंदल्लाह, जो दीन अल्लाह के नज़दीक है वो हर हालत में गालिब रहेगा। मुसलमानों का इक़्तिदार कभी हो सकता है, कभी मुसलमान मग़लूब हो सकते हैं, दीन मग़लूब नहीं हो सकता। लेकिन मेरी आप बात तो समझ नहीं सके सही। जी सर। मैंने जो ये हदीस बताई है ना, तो मैंने ये किया कि ये हदीस अहले शियत की किताबों में भी सर वो तो आपने क्या ठीक है। तो वो इक़्तिदार है, बादशाहत है। कहाँ है बादशाह का लफ्ज़? असाल शेख सदूक क्या कि वो बादशाहत है, क्या बादशाह है? हुकूमत है, क्या हुकूमत? 12 को हुकूमत मिलेगी। 12 हुकूमत शरई हुकूमत है। किस तरह ये से शरई हुकूमत जी? चाहे किसी का भी इख्तिदार हो। अच्छा, जो हाकिम है, मैं अर्ज करता हूं हाँ। सर, उनको एक बात का जवाब जी, जी। देता हूं। हाकिम शरा जी, वो कोई है, शरई हुकूमत उनके पास जमीन- है। आप उसको कबूल ना करें। मिसाल देता हूं सर आपको, आप में से कोई यजीद को तो नहीं मानता भाई? क्या नहीं, हम तो नहीं मानते। कोई नहीं मानता ना। तो जब यजीद की हुकूमत थी जी हाँ, और तो दीन मग़लूब हो गया था। जवाब दें हम उसके ऊपर जाएंगे सर, मेरे सवाल का जवाब दें हम उस तरफ जो जाएंगे सर, मेरे सवाल का जवाब जी। दें। मैं आपसे क्वेश्चन इसलिए कर रहा हम हूं सर। यजीद की हिमायत यहाँ करने नहीं मैं यजीद की हिमायत की बात ही नहीं कर रहा। जी, जी। मेरा सवाल कुछ और है। जी हाँ। मैं आपसे पूछना चाह रहा हूँ, दीन मग़लूब था? किस तरह एक सेकंड सर, प्लीज इंटरप्ट नहीं करें सर। नहीं, सर उसको ये नहीं बता कर रहे। दीन मग़लूब था, यस और नो? दीन दीन गालिब था? खलीफा कौन था? यजीद। ठीक है, खत्म। ठीक है सही। बस यही कहना चाह रहा हूँ। तो यानी नहीं, आप साबित सवाल ये सुनिए। हुआ सर। नहीं, आप सवाल कर चुके हैं सर, मुझे जवाब आप देने हमारा दें। सवाल समझे। मैं दोबारा आप समझूंगा। हक के जवाब देने मैं का। दोबारा सुनूंगा आपका सवाल। जी हाँ, यजीद खलीफा था, जी हाँ, यजीद बातिल है, बिल्कुल। दीन गालिब है। बिल्कुल सही है। तो दीन का गलबा हाकिम वक्त से नहीं है। हाकिम वक्त सही। अगर बातिल है, यजीद को तो मैंने बरसबील तस्करा कह दिया। आप यजीद के बाद बीच में लेके सर, आए मेरी बात हाँ। सर, मैं आर्गुमेंट मेरा कंप्लीट करने जी जी हाँ, आपका सवाल क्या था? आपका सवाल ये था सर कि जो खिलाफत है ना, जी उसके हवाले से खबर ये है कि दीन गालिब होगा। ठीक, और आपने मुझसे कई दफा पूछा भी एक दो। जी हाँ, दीन का गलबा, हाँ, और आपने उसको कनेक्ट कर दिया दीन के गलबे को हुकूमत से, यानी इख्तदार से। वो यानी अगर इख्तदार नहीं हुआ तो गोया दीन गलबा नहीं। नो, हो सकता है। हमारा सवाल जो था ना सर, मैं वो आपका था सवाल बादशाह दोबारा के सुनूंगा। ऊपर। मैं सुनूंगा दोबारा। जी हाँ। बादशाह यजीद भी बादशाह है, ठीक है? हाँ। यजीद भी मलिक है ना, बादशाह ही है। और उसके बाद सारे ही बादशाह जी, जी, हैं। हाँ। बनु अब्बास के भी बादशाह हैं, फातिमी ने मिस्र भी बादशाह ही तो है सब। ठीक सही। ठीक है? हाँ। क्या इनके दौर में दीन इस्लाम जी हाँ, वो मगलूब हो गया था? हमने तो नहीं कहा कि नहीं कहा था ना, बस। हाँ। तो इसका मतलब ये है कि इख्तदार से, हुकूमत से, हुकूमत यानी सियासी इख्तदार, पॉलिटिकल अथॉरिटी की बात कर रहा हूं मैं, ठीक है? जमीन पे इख्तदार जिसकी तरफ आप जी इशारा हाँ। कर रहे हैं, इससे दीन के गलबे का कोई ताल्लुक नहीं सही। हमने जो सवाल किया था ना, सर। तो हमने अहले सुन्नत के हिसाब से जो सवाल किया वो बताया था कि भाई चलो हदीस में तो है गलबा, लेकिन बादशाहत का लफ्ज़ जो है वो अहले शियत की किताबों में है, खसाल शेख सदूक में। अरे तो क्या बादशाहत लफ्ज़ है में 12 खुलफा जो सही होंगे वो बादशाह होंगे। बादशाह कहते ही उसको हैं जो हुक्मरान हो।
तो हमारा सवाल ये था कि इसमें जो 12 खुलफा वाली जो हदीस है इसमें कौन शख्सियात हैं? यानी ये तो जो आपने हुकूमत है, मैंने इसकी ठीक वजाहत है, कर दी, तो ये हुकूमत शरई है। जमीनी नहीं, हाँ, ये लाजमी नहीं है कि उसके पास जमीनी इख्तिदार भी हो। मिसाल देता हूँ, एक बात करता हूँ, अमेरिका में आपको समझाने के लिए ताकि आपका ध्यान हाँ, करीब हो। सही है। आप चूंकि आपने तहकीक की है, जी जी हाँ, आपको माजी में अगर जवाब नहीं मिल सका तो हम कोशिश करेंगे कि जो हमारा नजरिया है ना वो आप तक सही से पहुंचे। जी जी हाँ, पूछो। अमेरिका में किसका इख्तिदार है? हाँ, ईसाई का है, ईसाइयों का, अल्लाह का नहीं। मतलब वो हुक्मरान तो वही है। मैं जो सवाल पूछ रहा हूँ, अल्लाह का इख्तिदार है या नहीं? अल्लाह तो देता है। मैं आपसे पूछ रहा हूँ, अल्लाह का इख्तिदार है या अल्लाह का नहीं? इख्तिदार तो पूरी जमीन पे है। है। जी हाँ, और गलबा वहां पे किसका है बताया? ईसाइयों का है। तो इससे अल्लाह की बादशाह खत्म हो गई? हमारा सवाल से आप समझे, अल्लाह की बादशाह खत्म हो गई? हम उस तरफ जाना नहीं सर, आप अपनी मर्जी नहीं से हुई। थोड़ी ही कहेंगे नहीं है। कि मैं इधर नहीं जाना चाह नहीं, रहा। नहीं, आपसे मैं एक सवाल पूछ रहा हूँ, आप जो भी सवाल मुझसे पूछेंगे मैं उधर जाऊंगा। लेकिन मैं आपसे पूछता हूँ कि क्या अमेरिका में अल्लाह की हुकूमत खत्म हो गई है? नहीं। नहीं, बज़ाहिर इख्तिदार किसका है? अमेरिका का है, ईसाई का है। और इसके बावजूद अल्लाह की हुकूमत कायम है। तो जो इख्तिदार, जी जी आपकी वजाहत के लिए, जी जी जो हुकूमत, जो अहदीस में खबर आई है आयमा असना अशर के हवाले से, जी जी, वो हुकूमत शरई है। शरन इमाम अली की पैरवी वाजिब है मुसलमान पर, हर मुसलमान हर पर, ये, चाहे कोई भी खलीफा बना बैठा रहे। ठीक है। इसी तरह से इमाम मूसा काज़िम है, किसी की भी खिलाफत हो, बनु अब्बास की खिलाफत हो, बनु उमैया की खिलाफत हो, हाँ, मुसलमान पर किसकी पैरवी वाजिब है? नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नहीं, उस जमाने में मैं अपना अकीदा, आप मेरे अकीदे की वजाहत कर रहे हैं, उस इमाम की पैरवी वाजिब है। ये जो इमाम का इख्तिदार और अथॉरिटी है, जी जी जी, ये शरई मफहूम में उसी मैंने इसका ऐसे ही कतई किया। ये मतलब नहीं है कि दुनियावी तौर हाँ, पर जी, कौन जी। हुक्मरान। यार आपने जो तारीफ की ना, तो इसमें बादशाह का मतलब ये है कि उसमें इख्तिदार नहीं है, शरई बादशाह थे। भाई तो ठीक है, तो सही। दो यार। नहीं, मैं तो मेरे भी तकलीफ से मैं नहीं पीता हूँ। तो कोल्ड ड्रिंक मंगवाए? नहीं वो उसको तो ज्यादा करेंगे, तो सर दूध मंगवाए? पानी पीऊंगा। ये मुझसे एक सॉरी है, जो की बात आ गई उसमें, मैं चाय नहीं पीता, ठीक है? हाँ। तो आजम तारिक साहब के पास गुफ्तगू कर रहे थे, तो मैंने यही कहा कि मैं चाय नहीं पीता। उन्होंने मुझसे कहा दूध मंगवाऊं क्या? मैं आप तो पीता, दूध मंगवाया पानी मैंने पिया है। अच्छा, उन्होंने जो इनसे कहा था ना कि दूध मंगाओ, उसकी वजह मैं समझ रहा था वो इनको डायरेक्ट कहना चाह रहे थे कि तुम कल के बच्चे हो और हमसे बात करने आ गए हो। उनके ना, मैं नहीं, बच्चे ही था उनके सामने।